त ले का बे चीला, बलाव कोतवाल ला ले। जल्दी, मोला अगला काम में जाना हे, मोला एक जगह काम हे, दूसरा काम। ले जल्दी कोतवाल ला बला, जल्दी बता देथन। ले भाई ढूटी, कोतवाल ला बला। ले बलात हूँ, बलात हूँ। कहाँ ग ये कंडील कोतवाल, कहाँ हस ग? ए दहा आव, बांगड़ू युवा संगठन आहे। कहाँ रे ढूटी, नी सुनत हे तो, एक बार अउ चिल्ला। ए कंडील कोतवाल, कोतवाल, ए कंडील कोतवाल। हाँ जी, कोन हो जी? हवँव मैं हा। ए दहा बाहर कोती दहा ना जी, ये तुँहर गांव के बांगड़ू युवा संगठन आहे। कंडील कोतवाल is coming. त हाँ बेटा, का काम से चिल्लात रहे हो तुम मोला? ए, कंडील कोतवाल जी, आपसे एक ठन काम रहिस। काय काम रहिस ना? ए, कंडील कोतवाल जी, हमन मन बांगड़ू युवा संगठन के सदस्य आन, त इस साल कृष्ण जन्माष्टमी आथे नी, त हमर बांगड़ू युवा संगठन ये फैसला लिस हे कि ए साल अच्छा धूमधाम से कृष्ण जन्माष्टमी मनाबो कहिके, त तोर करा आय रहेन। हाँ, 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 समझत हँव, समझत हँव। हाँ, मोर करा आय हव तो जानत हँव। फेर कुछ काम से आय रहे होही, त काम ल बता देव फिर। हाँ, तो हर साल के भांति इस साल घला ये कृष्ण जन्माष्टमी में हमर युवा संगठन मन काली मीटिंग राखे हे। त ओही मीटिंग के सिलसिला में बिहने सुबह कुन चिचिया देबे, गांव भर में बता देबे कहिके आय रहेन के। अच्छा, तो काली मीटिंग हे कहिके चिचियाना हे गांव में, त काय कहिके चिचियाहूँ गुड्डू हो? बता दे रहो, तब तो चिचिया दूँ। त ले ढूटी बता दे, काय कहिके चिचियाही कंडील कोतवाल काली? ए, कोतवाल तो हमर ले ज्यादा जानथे यार चिचियाए के बारे में। त कंडील कोतवाल जी, काली आप सन करहा गांव में चिचिया देना, चिचिया देना कि इस साल कृष्ण जन्माष्टमी के उपलक्ष्य में बांगड़ू युवा संगठन काली 10 बजे मीटिंग राखे हे, जेमा आप सबो झन गांव के हर घर के एक सदस्य उपस्थित होना अनिवार्य हे। अगर कोनो किसी कारणवश एक सदस्य भी मीटिंग में उपस्थित नहीं होही, त ओला जुर्माना के तौर पर 250 रुपया जुर्माना लिया जाही, ऐसे कहिके चिचिया देबे। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, चिचिया दूँ, चिचिया दूँ। ले तब बनही, अब हम घला घर जाथन त काली मीटिंग चिचिया देबे, तहन काली मीटिंग में मिलबो। ले ठीक हे, ठीक हे, बनही चिचिया दूँ। मैं घला भात खात रहेंव अभी, त ले मैं जाथंव, त ले ठीक हे, जाओ, जाओ। एक बात बता कंडील कोतवाल, मैं तैं जिहाँ ले बहिरा निकले हस, तिहाँ ले एक हाथ में पैंट ला काबर धरे हस? अरे का बताहूँ गुड्डू, ये मोर पैंट के नाड़ा ह टूट गे हे जी, तेकर सेती फुसकथे, तब एक हाथ में धरे हंव। हेट साला, मोला समझ नहीं आथे, कोते गली में पहली चिचियाहूँ ते। चल साला, पहले घूमथंव त फिर चिचियाहूँ। अरे, कौन सा गली में पहली चिचियाहूँ, समझ नहीं आथे। पहा गे इसने 8 बज गे साले ला। एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त दोती वो। एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त दोती वो। कोन नजर के जादू मंतर मार दे हे मोला वो। ए, मोला झोलटू राम बना दे हे वो। सुनो, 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 गांव के डोकरी ढाकरी, पीला पिचका सबो सुनो। कान ला बंद करके सुनो, नाक ला बंद करके सुनो, आंख ला बंद करके सुनो, लेकिन सुनो। काली सुबह 10 बजे तुम्हर गांव के सामुदायिक भवन में बांगड़ू युवा संगठन कृष्णा जन्माष्टमी के उपलक्ष्य में मीटिंग राखे हे हो। अगर तुम काली मीटिंग में नी आहो, ते तुमला 250 रुपया जुर्माना धरही हो। सुनो, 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 गांव के डोकरी ढाकरी, छेरी बोकरा, कुकड़ी कुकड़ा सबो सुनो। आँखी कान, कान नाक मुंह सब ल तोप के सुनो। सुनेल नहीं भाते फिर भी जबरन के सुनो, लेकिन सुनो। काली सनकरहा 10 बजे तुंहर गांव के सामुदायिक भवन में मीटिंग आय हो। अगर तुंहर घर के एको झन आदमी घला काली मीटिंग में नी जाही, त बांगड़ू युवा संगठन मैं कोतवाल डोकरा ला साक्षी मान के 250 रुपया के जुर्माना धरही हो। ए आया, ले ना हो तो मैं बैला ला मैं बांध देथंव। तैं डोकरी आदमी हो, कते बैला ला बांधे लेथस, लान मैं बांध दूं। हट साला, ये कोतवालगिरी घला एकदम कंझट काम हे यार। सब गली तुर काट रहेंव, अब यही गली बाचिस हे। एकदम थक लागिस साले ला, जाए के एक बाटल मारहूं तबे बने लागही। हाय, एकदम थक लागिस। अब एला चिचिया देथंव त यही गली बाचिस हे। सुनो, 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 ये ऊपर पारा के डोकरी ढाकरी माई पीला सबो सुनो। कंडील कोतवाल आए तुम्हर ऊपर पारा में, ओकर भाषण ला सुनो। काली तुंहर गांव में कृष्णा जन्माष्टमी के उपलक्ष्य में बांगड़ू युवा संगठन 10 बजे मीटिंग राखे हे हो। अउ अगर तुम भूल चूक के काली मीटिंग में नी जाहो ते 250 रुपया के जुर्माना घलो राखे हे हो। हो। कस बे डोकरा, तैं मोला मोला डरवात रे साले? मोर नाम का हे जानथस? कंडील कोतवाल, कंडील कोतवाल हूँ मैं, किसी से नहीं डरता हूँ। साले, तैं मोला डरवात बे? हाँ, हाँ, कंडील कोतवाल, कुकुर असन अभी भूकत रहे का देखे हूँ। त काला चिचियात रहे तैं अभी? भैरा हस का बे डोकरा, अतिक जोर से चिचियात रहे, सुनबे नहीं करस। साले डोकरा ही तो। भैरा हूँ तभे तो तोला पूछत हूँ बे, तैं तो बतास नहीं साला। हत रे साला भैरा डोकरा, काली जो है कृष्ण जन्माष्टमी के मीटिंग है, समझे? बांगड़ू युवा संगठन मीटिंग राखे है, अउ काली मीटिंग में आना अनिवार्य है। अगर तैं काली मीटिंग में नहीं आबे तो तोला 250 रुपया के जुर्माना धरही, समझे? समझे या नहीं समझे? हाँ? समझे ना बे, तैं काला समझथस? काला समझे बे, बता। यही कि काली नवरात्रि है, अउ बांगड़ू युवा संगठन काली 10 बजे मीटिंग राखे है, जेमे सबो झन ला 250-250 रुपया पैसा बांटही कहिके। साला भैरा डोकरा, जब भगवान हजारों झन ला जब सुने के शक्ति देइस होही ना, ते सबले लास्ट में तहीं रहे होही साले डोकरा कहीं के। धन्यवाद, धन्यवाद। साला तैं पागल चिहस का ते। चल भगा, साले नहीं तो दिमाग के माथा पच्ची करथे।